ए संत मिल्या बड़भागी, ए सा संत मिल्या बड़भागी। चरणा में रेवूं सदा सुख पाऊं, चरणा में रेवूं सदा सुख पाऊं। ओ तन बिच ताली लागी। ओ तन बिच ताली लागी रे, ए सा संत मिल्या बड़भागी। ए सतगुरु मिल्या सुरत मेरी जागी, तन मन भयो वैरागी। आ सतगुरु मिल्या सुरत मारी जागी, तन मन भयो वैरागी। आठूं पेर राम जी में लिवला, आठूं पेर राम जी में लिवला। ओ रोम रोम लिव लागी, ओ रोम रोम लिव लागी रे, ए सा संत मिल्या बड़भागी। 5-25 लड़े जन सूरा, रण तलवारां बाजी। ए 5-25 लड़े जन सूरा, रण तलवारां बाजी। काल क्रोध ने मार हटायो, काल क्रोध ने मार हटायो। ओ निर्गुण तोपां बाजी, ओ निर्गुण तोपां बाजी रे, ए सा संत मिल्या बड़भागी। हरि ओम। अकसुंद में शेर बसत है, चौदिस चौकी लागी। आ अकसुंद में शेर बसे है, चौदिस चौकी लागी। चंचल चोर पकड़ बस कीना, चंचल चोर पकड़ बस कीना। ओ सतगुरु विद्या पागी, ओ सतगुरु विद्या पागी रे, ए सा संत मिल्या बड़भागी। संत सतगुरु ज्यूं मेळो तो चिलामी लगागी। आ सुरत नुरत सतगुरु ज्यूं मेळो, जोत चिलामी लगागी। रोयल रतन अमोलक लादा, रोयल रतन अमोलक लादा। ओ निरभै नौबत बाजी, आ निरभै नौबत बाजी रे ऐसा संत मिल्या बड़ भागी। आ चरणां में रेवां सदा सुख पावां, चरणां में रेवां सदा सुख पावां। ओ तन बिच ताली लागी, आ तन बिच ताली लागी रे ऐसा संत मिल्या बड़ भागी। हरिद्वार गंगा मैया की, ब्रह्मलीन अमर आत्मा की जय। राम राम। हगळा ई बोलो सा राम। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सा, बहुत बढ़िया। राम जी वाळो नाम आवे है नी रूप जी, जण संतां के बहुत ही कोई करोड़ों पाप झड़े, जण आमणे मुंडे राम जी रो नाम आवे। हंस दरियाव महाराज फरमायो, दर्शन आडा शेष पाप, प्रश्न आडा लाख, सुमरण आडा करोड़ है, ये दरिया की साख। बोलिए राम जी महाराज की जय। दर्शन आडा शेष पाप। पहला ओम जी एक भजन बोलिया रविदास जी महाराज रो के जिण दिन संत मिल जाए, कुल मिलार सुमानसों भेंटा हो जावे, सजन आदमी मिलणो हो जाए, जण जाण लेणो कि 100 पाप झड़िया नी, जण एड़ा चोखा मिनख मिलिया। और बे प्रसन्न हो जावे, आपां पर राजी हो जावे, खुश हो जावे, जण देख लेणो कि आज जको लाख पाप है जका री निर्वृत्ति हुई है। अर बेड़ा मिनखां रो सानिध्य प्राप्त होणो, बांरी सोबत करणो, क्योंकि संग सूरदास जी महाराज ये बार पहला पद में फरमायो ओम जी के भगवान आगे करुणा करी के राम जी साध संगत मोय दीजो। साध रो मतलब यां ढोलक बजावण वाळा ही म्हारा साध है, रामावत है। साध रो मतलब है जो साधना करे, भजन करे। तो सजन रो संग है नी, जको बड़ो सुखदाई है, क्योंकि सजन रो बिछड़नो दुखदाई है, मिलनो सुखदाई है। दुर्जन रो मिलनो दुखदाई है और बिछड़नो सुखदाई है। सुखराम जी महाराज एक कारुणिक प्रसंग में फरमायो कि जो दुख दीज्यो संकट दीज्यो, सिंह सर्प भल खाई, दुर्बुद्धि जन को संग ना दीज्यो, मोसे सह्यो नहीं जाई। तो बांरो साथ मिलणे हूँ, बांरे सानिध्य में रहणे हूँ, और आमणी जबान ओ राम जी वाळो नाम आवण लाग जावे, जण जाण लेणो करोड़ पाप झड़िया नी, जण आमणे मुंडे रो राम जी रो नाम आयो है। कि पाप आडा फिरे जणो राम जी रो नाम आवे कोनी। कोई यां होच लेवे के थोड़ो भाव दे दियो के भाई दो भजन गा जणा आयो। म्हारी मतलब पारख करण हो गया कांई रे, के इतना मोटा हो गया जो म्हारा पाप करियोड़ा या पुण्य करियोड़ा तो थाने ठा पड़े नहीं सा, म्हाने थाने तो कांई ठा और ही कोनी पड़ेला, भले ही पड़ियो ही कोनी हजू, पण जकां ने ठा पड़ियो, बे शब्द में फरमायो, अरे पापी रा मुख सूं राम नहीं निकले। केसर घुल रही गारा में। मानको जमारो एड़ो मती खो, सुकरत कर लो जमारा में। पापी रे मुंडों के राम जी रो नाम आवे। तो आप आज राम जी रो नाम ले रिया हो, बहुत बड़ी बात है, बहुत ही कोई पुण्य उदय या जण और राम जी रो नाम आवे। इस शब्द में रोहिल साहब फरमायो कि ऐसा म्हाने संत मिलिया बड़ भागी, चरणां में रहूं सदा सुख पाऊं, तन बिच ताली लागी। जात रा मुसलमान हा, डाकू हा, सिंध रे मायने अठे पाकिस्तान भारत रो जिते विभाजन नहीं होड़ो, बी टेम री बात है। 62 साल री उम्र में अर कोई कतारिया कोटा बूंदियों जंवार लेर जावे यार, बाने लूटण रो विचार करियो और बे रोया, बाने दर्द, दूजे रो दर्द, आपां ने आपणो दर्द लागे, जक दिन जाण लेणो के आपां ने सत्संग रो असर हुयो है। बाबा तुलसीदास जी ने कोई कियो कि म्हाने तो दौड़ता दौड़ता नी होरो हमज में आवे नी, जेड़ो बताई दो कि पुण्य काई है ने पाप काई है, क्योंकि समय कम है। कबीरदास जी कियो, अरे किने सुणाऊं गुरु ज्ञान उठ उठ भागे रे, ज्यांरो हिरदो बड़ो कठोर रंग नहीं लागे रे। जणा तुलसीदास जी कियो, होरो हमज में आवे जणा तो एक ही बात है कि परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधमाई। दूजे ने दुख देणे समान तो कोई पाप कोनी, और दूजे ने सुख देणे समान कोई पुण्य कोनी। घणी लंबी चौड़ी बात ही कोनी। जणा बे जो आई परा बाड़मेर चोटन रे मायने डूंगरपुरी जी महाराज भजन करियो। सींगड़ रे मायने जन्मभूमि है, भजन भूमि है जो बाड़मेर चोटन में है। डूंगरपुरी जी महाराज कने आई परा और शरणागति लेवी। डूंगरपुरी जी कियो 12 साल और भजन करो। 62, 12, 74, 75 साल री उम्र रे मायने भजन करियो। जणा ओ शब्द फरमायो कि म्हाने संत मिल्या बड़ भागी, चरणां में रहूं सदा सुख पाऊं, तन विच ताली लागी। सतगुरु मिल्या सुरत मेरी जागी, और तन मन भयो वैरागी। गुरु महाराज सुरता ने जगावे, अब सुरता जागे कीकर? सुरता जागृत हुवे भजन नेम पकड़ने। गुरु महाराज नेम दौड़ावे के भाई शाम रा बैठो नी जणा 150 नाम लिया करो राम जी रा। एक आसण माथे बैठ, जणा आपां कणाई भूलां, कणाई घर रा याद अणाई दे, कणाई कोई मासा भाती केवे के लो भोजन करो जणा माळा फेर लो। बा माळा है जकी एकदम पक्को आपणो नेम पकड़ी जावे। नेम जगावे प्रेम को, प्रेम जगावे जीव, जीव जगावे सुरत ने, सुरत मिला दे पीव। दादू जी महाराज कियो, अरे सतगुरु किरपा कीनी, आ झड़ी भजन री दीनी, सूतोड़ी सुरता जागी, आ जाग भजन में लागी। जणा रोहिल साहब फरमावे के सतगुरु मिल्या सुरत मेरी जागी रे, तन मन भयो वैरागी, आठों पौर राम जी में लिवला, रोम रोम धुन लागी। 5-25 लड़े जन सूरा, रण तलवारां बाजी। पांच तो विषय आपणे सबने ध्यान है, और पांच तत्व है जका रे पांचां तत्वां रे 25 प्रकार री प्रकृति लागू होयोड़ी है। हाँ, कीं रे मोटी है। 5-25 लड़े जन सूरा, रण तलवारां बाजी। काळ क्रोध ने मार हटायो और निर्गुण तोपां बाजी। ओ क्रोध है जको काई है? अचलराम जी महाराज कियो, ये क्रोध सभी का बैरी, दिखलावे तेरी मेरी, ठगता करे नहीं देरी रे, आपे की सुधि भुला के। मिनख रे जको आपो हापो बस नेड़ो ही रहे, आपो खोई देवे बस। रीस है नी, क्रोध जो अग्नि ही तेज है। मैं बूढ़ा कोई म्हारे रूप जल दे कोई डोकरा हा, जको अब ए म्हारो के, हूँ आंरो के, हूँ अठी चाल मामलो, क्योंकि पहला कह ही दियो के सापड़ तो बारे पूरे गांव रे मायने मिनख बांरी बात मानता। पर जकां री गांव में बात माने, मोहल्ला में माने नी, बांरी औलाद कोनी मान्या करे। जको हगळा कहने आंगळियां हीरकी कोनी वे, पण आंगळियां मायने एक फर्क है। आंगळियां इयां करो देखो ओछी लंबी है, पर जकी टाइम झुकी नी, बी टाइम हगळी बराबर हो जाए। आ ई तो बात है, परिवार में कोई छोटो बड़ो केड़ो ही वे, पण एकता री बात आवे नी, अने लास्ट में काई वे, ओ, आ मुट्ठी भींचा नी, मुक्को बणावा नी, बी टाइम हगळा एक ठोड़ हो जावे। बा एकजुटता व्या करे, बा होणी चाहिए। तो वो पीछे बैठो आखो दिन फोनां में आंगळियां फेरतो, डोकरा की करो डोबा, चौमासे रो समय, अबार री रेत भेळी करोड़ी काम आवे, ए लोब लावणी है, तू फोन में आंगळियां फेरे, काम करिया कर। वो बैठो देख बोलियो के कमरे में बोला बोला हुता रिया करो, काम मैं म्हारे करां ठीक है, नहीं करां तो कोनी करां। हाँ, बोल बोल पड़िया रिया करो, इयां कह दियो, डोकरा झाळ उखड़गी रे, जायोड़ा हामी बोले, जणा जीणे में सार नहीं है। अबे जो डोकरा शाम पड़ी, एक हाथ में लालटेन ली, एक हाथ में डांगड़ी ले परा, ढाणी में रहता गांव वाळा बेरे तक वीर हो गया। कोई बेजी हाथी हम मिलिया कियो, आज कोई जमो जागणी कोनी होणी गाम में, एर काई पग देखता फिरो ही जाओ, कियो भाई, तू कीं जोगड़ो जण पूछ्यो है, बाकी म्हारे थारे हाइनो एक पड़गोड़ घरां बैठो है, जो मन कहे बोलो बोला पड़िया रो कने। हाँ, के मां पड़बो करो के। तो थे काई विचार करियो? विचार काई करियो? गांव वाळा बेरे पड़ मरणो और काई भाई, जायोड़ा हामी बोले तो जीणे में काई सार है? तो वो पूछे के पछे आ लालटेण अर डांगड़ी ऊं अरे भाई, मिनखां में रामजी रियो कोनी, रस्ता कठी छोड़िया कोनी, ए पगडंडियां जका माथे बेलां पसरियोड़ी, अरे ई अड़ूझाड़ रे मांयने, ई आड़ंग रे मांयने जे कोई दपड़ो ठोक जावे, तो झाड़ा दिराता फिरो भले, देवता हिमरता फिरो भले, ई वास्ते तो चांदणो चाहिजे। जण वे देख बोलिया के तो थाने तो मरणो ही है? के हां, मरणो है। बेरे में पड़ मरो? के हां। तो हाप खाई तो मरो कोनी कांई? जण बा डांगड़ी फेंकी, बाळ आगी रे हाथ में, होची कोनी। अब वो क्रोध है जो देखो विवेक नष्ट कर देवे। क्रोध है जके मांयने तो बेरे री मौत तो मरण न जावे, हाप वाली मौत डर लागे। जण के काळ क्रोध ने मार हटायो। वो क्रोध है जके ने गुरु महाराज ऐसी कृपा हुई, सुमरण द्वारा निर्मलता आई। और जियां कई कहण सा फलाणो आदमी पढ़ियो लिखियो है। एक वे समझदार, एक वे होशियार। होशियार हला है, समझदार कम है। समझदार वे जको कांई करे, समझदार वे जको परिवार रो, कुटुंब रो, समाज रो, गांव रो, आपरे क्षेत्र रो, हगळां रो भलो होचे। और होशियार वे जको आप तांई सीमित रहे। हां, वेवे तो ऐसा पण शोभा कोनी होगी, शोभा कोनी, शोभा वाली बात करां। हां, थे को बात सही है, होशियार क्यों काम काढे लोग, तो पढ़ियो लिखियो वे जण ओ समझणो है, समझ समझ रो फर्क वे। तो अब हमारे देव सिंह जी हाथ योजन पे बता दे कटेगा। थाने कोई नहीं याद हो बता दो कटेगा। बीते जाणो। जणा रोहित साहब कहे, अक सुन में शेर बसत है, चौदिस चौकी लागी। सुमरण कर और चार चौकी बताई कि प्रथम तो जीभ्या द्वारा सुमरण, दूसरो कंठ कमल में बार ओम जी चाले जको, और तृतीय क्लास है जकी चाले कठूं के हृदय कमल, और चतुर्थ है जकी चाले नाभि कमल। और उसास री सुमरण आवे पश्चिम मेरु मार्ग द्वारा, मेरुदंड री 21 गांठां रो छेदन कर त्रिवेणी तक पूगे ध्यान, जिते तांई जन्मणो को मरणो कोनी मिटे। तो जन्मणो मरणो कठ मिटे? रामदास जी महाराज कियो, मुगति द्वार में प्राण समाया, वा नहीं मोहे नहीं वा माया। ऐसी जड़ी मारा सतगुरु दीनी, तन मन अरप अंतर हम लीनी। जके दसवों द्वार कहवे, कूपाली रे महीने ब्रह्मांड में सांसा चढ़ाए चढ़ाए और सुमरण करियो, जकां रो के जन्मणो मरणो मिट्यो, क्योंकि आ कूपाली फूट श्वासा निकले, जको ही जीव जको सदगति प्राप्त करे। बठे क्षुधा पिपासा, क्षुधा केवे भूख ने, पिपासा केवे प्यास ने, बठे प्राण चढ़ाए चढ़ाए भजन करियो, जका ने भूख प्यास है जकी बारो दे दियो। जण के अक सुन में शेर बसे हैं, चौदिस चौकी लागी, चंचल चोर पकड़ बस की ना, सतगुरु मिलिया भागी। सुरत नुरत सतगुरु ज्यूं मेळो, जोत झिलामिल जागी, रोयल रतन अमोलक लाधा, जण के निर्भय नौपत। बोलिए राम जी महाराज की। ओ शरण आपरी आया गुरासा, शरण आपरी आया। हाँ, दिल की दुविधा रही है न काई, दिल री दुविधा रही है न काई। आ दर्द मिट्या सुख पाया गुरासा, शरण आपरी आया। जय हो। जिण कारण जग फिरे उदासी। जिण कारण जग फिरे उदासी। ओ सो घट भीतर पाया। ओ सो घट भीतर पाया गुरासा, शरण आपरी आया। काम क्रोध रा दाग न लागे, मोह व्यापे नहीं माया। काम क्रोध का दाग न लागे, मोह व्यापे नहीं माया। कर्म कलेश लेश नहीं उनके। कर्म कलेश लेश नहीं उनके। ओ सोहम शहर बसाया। जिन्हों सोहम शहर बसाया गुरासा, शरणे आपरी आया। आदि अंत का भेद नहीं मेरे, चित चेतन में लाया। आदि अंत का भेद नहीं मेरे, चित चेतन में लाया। कर सुमरण घट परचे पाया, कर सुमरण घट परचे पाया। ओ फेर धरूं नहीं काया। ओ फेर धरूं नहीं काया गुरासा, शरण आपरी आया। ओ पंछी रखो जमीन रा मार्ग, सतगुरु मोई लखाया। पंछी रखो जमीन रा मार्ग, सतगुरु मोय लखाया। रोयल रतन अमोलक लादा। रोयल रतन अमोलक लादा। ओ भाग भला जिन पाया। ओ भाग भला जिन पाया गुरासा, शरणे आपरी आया। बोलिए राम जी महाराज की जय। हरिद्वार गंगा मैया जय। राम, राम, राम। जण पाछो कहे नी सा, संत तो मिल गया, पण शरणागति होणी जरूरी है। रोहिल साहब पाछो फरमावे ई वाणी में, गुरासा शरण आपरी आया, मन की दुविधा रही नहीं कांई, दर्द मिट्या सुख पाया। दुविधा कांई ही कि मैं कोई और हूं, और राम जी राम जी कहे जको कोई और है। पण गुरु महाराज मने लखा दियो के पगां चलंतो देवरो घड़ियो निरंजन देव, बतलायो बातां करे बीरी कर लो सेव। ज्ञान भाण उगा घट भीतर, अखे जोत लिव लाया। अब अलग अलग कई पंथ पकड़ लिया, लक्ष्य सब रो एक ही है, रास्ता अलग हो सके, मंजिल सब री एक है। दुनिया में भ्रांति बहुत जल्दी फैले, क्योंकि धान एकर बावां नी, ताबे नहीं आवे, दुबारे बावां, तिबारे बावां, चार चार हेला बाणो पड़े, जण जार धान हालगे। धान री खेती करणी पड़े, कसरे री खेती कोनी करणी पड़े, माडियाणी हो गया वो तो। तो सदगुण, अच्छा गुण लेवण वास्ते आपां ने तरह तरह रा शास्त्र पढ़ना पड़े, भांति भांति रा सज्जन मिनखां कोई अनुभव करेड़ी बात लेणी पड़े, बहुत प्रयास करनो पड़े। अब कांई है के लगी री बात एड़ो होण वाली बात है नी, बा हगळो। हेलो, बोलो अमर आत्मा की, सतगुरु भगवान की। म्हारे गुरुदेव हा, एक भजन गुरु महिमा रो गाऊं। तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई। राज मिले गजबाज मिले सब साज मिले मनवांछित पाई। लोक मिले विधि लोक मिले सुरलोक मिले बैकुंठा जाई। सुंदर और सब ही सुख मिले पर संत समागम दुर्लभ भाई। बलिहारी गुरुदेव ने घड़ी घड़ी सौ सौ बार। काग पलट हंसा करे गुरु करता नी लागे वार। हे सतगुरु जी महाराज, अब म्हारो जन्म सुधारो। हे नहीं भूलां जस थारो, नहीं भूलां गुण थारो, गुरु जी महाराज, अब कालो जन्म सुधारो। उपकारी। म्हारा अवगुण चित मत धारो। ए आप गुरुजी पर उपकारी, अवगुण चित मत धारो। हे दास केवल पर कृपा करजो, दास केवल पर। ए सिर पर हाथ पसारो गुरुजी म्हारा, अब कल जन्म सुधारो। ए नहीं भूलां जस थारो, नहीं भूलां गुण थारो, गुरुजी म्हारा, अब कल जन्म सुधारो। बोलो अमर आत्मा की, बोलो सतगुरु भगवान की। धन्य है संतां री भक्ति ने, जो एकदम निरोगी काया इता बरस है, जो पावणा कोई हंसा खेल री बात कोनी। अच्छी भक्ति वे और अच्छा कोई पूर्वला पुण्य हुवे जणे इतनी उम्र, इतनी स्वस्थ अवस्था मायने पावे। भजन करिया नी, ठरका हूं करिया, गुलामी हूं को करिया नी। क्योंकि सत्य रा वक्ता बोलता था, सत्य बोलता था, कोई राम बोलण छाती पड़ती कोनी। बाकी अबार वाला कवे घणखरा कहीं गुलाम बण्योड़ा बैठा भजन गावे। घणी बात छोड़ो। जण पहल बहुत बाबूलाल जी जागण हो जण में 20 खांड बरस हो गया। मने निमंत्रण करिया जण मैं देव आया। म्हारा पिताजी कियो, आज जागण किरे है रे? आज जागण है देव। किरे? मैं बाबूलाल जी रे हरीश। कियो भाईड़ा, बाबूलाल जी रे जागण? हाँ, तो जण थाने पूनमदास जी भजन गावणी पड़े। मैं क्या कह, हाँ, कियो पूनमदास जी थोड़ो ऊपचो गावतां में पकड़ ले। यार, बट जैसे पास हो गया नी, पर संसार में अड़ो कोनी कठे। तो मैं कियो, हम देखां नी, देख लांगा। आया और कोई सरस्वती भगवान री कोई कृपा हुई तो जागण बोयोड़ो बढ़िया सेट हुयो तो दिन 4 बजे उठ म्हारे थापी दी कि वाह रे वाह, भेड़ में हाथ है तो परा गया। मैं देखियो भेड़ में हाथ कोनी। जीव होरो कर दियो बैठा हमें। थारा भजन मने पसंद है। वो बठो आशीर्वाद मारो ही लागियोड़ो है। जण मैं कियो, हम तो सहम को, हाँ, मैं कियो, अब गुरु धारणा कर लो और वाह, मैं कियो, बस बात तो हगळी है। गुरु माता आएगी। जण बस कियो के गुरु ठीक है, गुरु धारणा तो गुरु ही हूँ रे, थारा माई था गुरु या। पण माळा किती फेर देखां नी, पछे गुरु मंत्र बार दूं कोन पछे दे। जण 10 बरस पछे एक दिन मने बुला, मने कियो, मैं तने आज गुरु मंत्र देवां। कृपा है गुरु जी। अरे मैली चादर ओढ़ के कैसे ए द्वार तुम्हारे आऊं, मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊं। मन ही मन शरमाऊं, मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊं, मैली चादर ओढ़ के कैसे। ए तूने मुझको जग में भेजा, निर्मल दे के काया। तूने मुझको जग में भेजा, निर्मल दे कर काया, निर्मल दे कर काया। आकर के संसार में मैंने, आकर के संसार में मैंने नाम न तेरा गाया, नाम न तेरा गाया। जन्म जन्म की मैली चादर, जन्म जन्म की मैली चादर, कैसे दाग मिटाऊं? मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊं, मैली चादर ओढ़ के कैसे। हे पावन परमेश्वर मेरे, हे पावन परमेश्वर मेरे, मन ही मन शरमाऊं, मैली चादर ओढ़ के कैसे। इन पैरों से चलकर स्वामी द्वार मैं तेरे आया, द्वार मैं तेरे आया। इन पैरों से चलकर स्वामी द्वार मैं तेरे आया, द्वार मैं तेरे आया। आंख मूंद कर हे परमेश्वर, आंख मूंद कर हे परमेश्वर, कभी न शीश झुकाया, कभी न शीश झुकाया। जन्म जन्म की मैली चादर कैसे दाग मिटाऊं, मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊं, मैली चादर ओढ़ के कैसे। हे पावन परमेश्वर मेरे, हे पावन परमेश्वर मेरे, मन ही मन शरमाऊं, मैली चादर ओढ़ के कैसे। निर्मल वाणी पाकर तुझसे नाम नहीं तेरा गाया, नाम नहीं तेरा गाया। निर्मल वाणी पाकर तुमसे नाम न तेरा गाया, नाम न तेरा गाया। जन्म जन्म की मेली चादर, जन्म जन्म की मेली चादर, कैसे दाग छुड़ाऊं, मेली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊं, मेली चादर ओढ़ के कैसे। हे पावन परमेश्वर मेरे, हे पावन परमेश्वर मेरे, मन ही मन शरमाऊं, मेली चादर ओढ़ के कैसे। बोलो अमर आत्मा की जय हो। सतगुरु भगवान की जय हो। हाँ, मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊं, हे पावन परमेश्वर मेरे, मन ही मन शरमाऊं। आ मैली चादर है, यानी कई विकारां भरी है, कई कुरीतियां भरी है। हाँ, तो आ मैली चादर है जकी ओढ़ भगवान करुणा करे कि थारे द्वार कीकर आऊं, थने मूंडो कीकर बताऊं का तो। तू तो एकदम साफ चादर लेर भेज्या के। अर मैं जको दाग ही दाग लगाई दिया। हाँ, निर्मल बाणी पाकर तुझसे नाम नहीं तेरा गाया। निर्मल बाणी थारे कनूं ही पाई, देवण आळा तो भगवान ही है। भगवान घणी निर्मल बाणी दी, पण दिया हाथर ही पछे बी बाणी में कोजो बोलियो, गाळ्यां काढी, पण थारो नाम को लियो। निर्मल बाणी पाकर तुझसे नाम नहीं तेरा गाया, आकर के संसार में इस चादर को दाग लगाया। जन्म जन्म की मैली चादर कैसे दाग मिटाऊं, हे पावन परमेश्वर मेरे, मन ही मन शरमाऊं। और के, इन पैरों से चलकर प्रभु जी द्वार नहीं तेरे आया। अब म्हाऊं तो अबार पैरां ऊं बहीजे कोनी, पण बहीजे जका ई सुबह शाम मिंदर जा परा हाथ किताक जोड़े। घर में आळो हुवे जठे को जोड़े। मियां जोड़े। बिल्कुल। कठे बैठो हुई, मस्जिद री टाइम हुई तो वो चाहे डॉक्टर है, चाहे केड़ो मोटो पद है, धंधो है, तो बंद करा। तो नेम ही पाके सा। और भगवान आपां कनूं कांई चावे? और नेम ही चावे, भाव चावे। और भगवान आपां कनूं कांई चावे, कांई आपां बन दे सके। पण वो भाव और नेम है जको ही तो भगवान चावे। हाँ, नेम निभावे। जण बे इतो पाप करता थकां ई आपां होरा पार हुए, नेम हुई तो पार हुए। हाँ। इन पैरों से चलकर प्रभु जी द्वार नहीं तेरे आया। आंख मूंद कर हे परमेश्वर, दर्श नहीं तेरा पाया। जे मिंदर में आइयो तो आंख्यां बंद कर। बे हागे आंख्यां हूं देख्या कोनी, जकी आंख्यां हूं थाने देखणा चाहिए। बा आंख्यां हूं थाने निरख्या कोनी, थारी पहचान करी कोनी। और के, कड़ी तो निकल गई। एक कड़ी तो भूल गयो पहले ही, आ बड़ा भूल गयो। अगली दफा मांदरा आळी हो जा। मांदरे रे मांय कोई म्हारे गांव रा हा कोई गुरा, गुरा जैन। खासी पुराणे समय री बात है, जागण देवता। मांदर हालकी में जागण देवण दिया। मांदर रे मांय कांई है, हाल ही बूर है, हाल ही मिनख है नी, बे हाल ही बूर है। जण बे भजन गावता गावता मारदा ही बा कड़ी भूल गया। जण कई दूर बैठा रिया जिते वो बक्सो बाबो कियो, कांई गुरुजी, कांई हुयो? एन कहन बैठा हो? के कड़ी निकल गई। जिद वो बक्सो कियो, निकल गई तो अगली ले लो। जिद पाड़ झीणो बाबो बैठो कि अगली तो केन ले ले, डांग लिया बैठो हूं कने। इयां की और बे हमदो ही भूल गया। पेशाब रोला होकर गांव आ गया। देखो देवो के अगली ले लो, अगली तो क्या ले लो। अरे मान ले कियो रे मनवा, मान ले कियो रे, उमर सारी बीती मनवा, मान ले कियो रे। हे मान ले कियो रे मनड़ा, मान ले कियो रे, उमर सारी बीती म्हारा मनवा, मान ले कियो रे। ये 9-10 मास गर्भ में रियो, हरि हरि कियो रे, 9-10 मास गर्भ में रियो, हरि हरि कियो रे, जन्म लेकर बायर आयो, नाम ना लियो रे, जन्म लेकर बायर आयो, नाम ना लियो रे। मान ले कियो रे मनवा, मान ले कियो रे, उमर सारी बीती म्हारा मनवा, मान ले कियो रे। जवानी रे धोरे मनवा सुन में रियो रे, जवानी रे धोरे मनवा सुन में रियो रे। धर्म नहीं कियो मनड़ा, पाप तू कियो रे। धर्म ने परले करियो, पाप तू कियो रे। मान ले कियो रे मनवा, मान ले कियो रे। उमर सारी बीती मनड़ा, मान ले कियो रे। अर पांचा होय पचीसा तीसा, सारी बीती मनवा, रेण सारी बीती तड़को पोर को रियो रे, रेण सारी बीती तड़को पोर को रियो रे। मान ले कियो रे मनवा, मान ले कियो रे, उमर सारी बीती मनवा, मान ले कियो रे, उमर सारी बीती मारा मनड़ा, मान ले कियो रे। हे आवो सजना भजन करां गुरु सा कियो रे, आवो सजना भजन करां, हे गुरु सा कियो रे, रामानंद रे शरणे वाणी कबीर सा कियो रे, रामानंद रे शरणे वाणी कबीर सा कियो रे। मान ले कियो रे मनवा, मान ले कियो रे, उमर सारी बीती मनवा, मान ले कियो रे, उमर सारी बीती मनवा, मान ले कियो। बोलो अमर आत्मा की जय हो। मान ले कियो रे मनड़ा, मान ले कियो, उमर सारी बीत गई तू मान ले कियो। घणो ही कहवे पण मानूं तो कोनी। काम तो मैं हवे ही करूं, खेत में जाऊं तो मांटा हिरकाऊं, दूध ले जाऊं तो जग भर हिरकाऊं पाणी, कुतर ले जाऊं तो रेत टेकूं, काम तो भाई करूं। पछे अडीके के मारो विमान कणा है, कीकर आवे बताओ। 9-10 मास गर्भ में राख्यो, बठे हरि हरि कियो रे। गर्भ रे मायने हो जिते भगवान रो नाम सुमिरण करियो। अर कौल करिया के इयां रियां सासो सास सुमिरण, बाहर जाऊं तो थारो इयां ही करूं भगवान। जब इयां ही करां, जण तो कीं तकलीफ ही कोनी। आ संतां री उम्र बीती जाए एकदम सुख शांति हूं बिना दवाई बीत जावे, पण बियां करां कोनी। 9-10 मास गर्भ में राख्यो, हरि हरि कियो, जन्म लेकर बाहर आयो और नाम नहीं लियो। अरे मान ले कियो रे मनवा, मान ले कियो, उम्र सारी बीत गई, तू मान ले कियो। जवानी रे धोरे बंदा सुन में रियो। जवानी ही जकी टाइम तो जवानी रे मध रे मांय खांगो होयोड़ो रियो। होची कोनी आपां कठूं आया, कठे जावणो है, परमात्मा कुण है, आपां कांई हां। पण बी मध रे मांय खांगो होयोड़ो, खुमार ऊपर आकर थूक्यो। अरे बूढ़िया जवानी खासा बर हालती, हमें तो घणी टिके ही कोनी, साल 2 साल में ही गादरा टेर जा बेगा ही। हाँ, लाल को देर नहीं। जवानी रे धोरे बंदा सुन में रियो, धर्म ने तो परले कर दियो और पाप तो कियो। अरे मान ले कियो रे मनवा, मान ले कियो, उम्र थारी बीत गई, तू मान ले कियो। और के पांचा होय 25, 30, 60 में गियो, रेण सारी बीत गई, तड़को भोर को रियो। अबे तो कहियो मान ले, पण माने कोनी। आवो सजना भजन करां, आ आपां रा गुरु सा कियो, रामानंद रे शरणे बाणी कबीर सा कियो। घणो ही मन ने बार बार समझावे संत महात्मा, गुरु महाराज, आपां रा वेद शास्त्र, पण माया रो चक्कर इतो टेढ़ो है, वा निकलण दे कोनी बार। ज्यादा नहीं निकले तो कम कम इतो बार निकली जावे कि भाई आपां रा हाथ बुरो नहीं करां, कोई रो बिगाड़ो नहीं करां, तो ही घणो ही है। अर ई वास्ते ही संत महात्मा कियो रे बेटा बाप और कीं कोनी, तू बिगाड़ मत, ओ कियो मान। पछे जैड़ी करणी जैसी भरणी। कर्म प्रधान है। अरे सुमरण कर ले मेरे मना, तेरी बीती उम्र हरि नाम बिना। आ सुमरण कर ले मेरे मना, बीती जावे उम्र हरि नाम बिना। बीती जावे उम्र हरि नाम बिना, बीती जावे उम्र हरि नाम बिना। बीती जावे उम्र हरि नाम बिना। सुमरण कर ले मेरे मना, तेरी बीती उम्र हरि नाम बिना। ए पक्षी पंख बिना, हस्ती दंत बिना, नारी देखो पुरुष बिना। पक्षी पंख बिना, हस्ती दंत बिना, नारी देखो पुरुष बिना। वैश्य का पुत्र पिता बिना सूना, वैसे प्राणी हरि नाम बिना। ए वैश्य का पुत्र पिता बिना सूना, वैसे प्राणी हरि नाम बिना। सुमरण कर ले मेरे मना, बीती जावे उम्र हरि नाम बिना। ए कूप नीर बिना, बेलू सीर बिना, मंदिर देखो दीपक बिना। ए कूप नीर बिना, बेलू सीर बिना, मंदिर देखो दीपक बिना। जैसे पंडित वेद बिना सूना, वैसे प्राणी हरि नाम बिना। अरे जैसे पंडित वेद बिना सूना, वैसे प्राणी हरि नाम बिना। सुमरण कर ले मेरे मना, बीती जावे उम्र हरि नाम बिना। ए देही नैण बिना, रैण चंद्र बिना, धरती देखो मेघ बिना। देही नैण बिना, रैण चंद्र बिना, धरती देखो मेघ बिना। जैसे तरवर फल बिना सूना, वैसे प्राणी हरि नाम बिना। जैसे तरवर फल बिना सूना, वैसे प्राणी हरि नाम बिना। अरे सुमिरन कर ले मेरे मना, बीती जावे उम्र हरि नाम बिना। मद लोभ निवारो, सुण लो सा रे संत जना। काम क्रोध मद लोभ निवारो, सुण लो सा रे संत जना। केवे नानक सा सुण भगवंता, इण जग में कोई नहीं अपना। केवे नानक सा सुण भगवंता, इण जग में कोई नहीं अपना। सुमिरण कर ले मेरे मना, बीती जावे उमर हरि नाम बिना। बीती जावे उमर हरि नाम बिना, बीती जावे उमर हरि नाम बिना। बीती जावे उमर हरि नाम बिना। सुमरण कर ले मेरे मना, बीती जावे उमर हरि नाम बिना। बोलो अमर आत्मा की जय हो। मात पिता गुरुदेव की। सुमिरण कर ले मेरे मना, तेरी बीती उमर हरि नाम बिना। राम जी रे नाम बिना, सुमिरण बिना आ काया है जकी किस काम की? कोई काम री नहीं है भगवान रे सुमिरण बिना। पशु ही बत्ता है आपा। देखो बे आपरी दिनचर्या माथे है। कूप नीर बिना और धेनु सीर बिना और मंदिर देखो दीपक बिना, जैसे पंडित वेद बिना सूना, वैसे ही प्राणी हरि नाम बिना। ए इती चीजां अधूरी है नी, जे राम जी रे नाम बिना आपां। बेरो वेर मांय पाणी नी वे, दलडो वे वो। वैसे तो राम जी रे नाम बिना आपां रो यो शरीर दलडे जेड़ो दलडो है। और के पक्षी पंख बिना, पक्षी रे पांख नहीं हुवे तो भी जिंदगी बेकार है। हस्ती दंत बिना और नारी देखो पुरुष बिना, वेश्या का पुत्र पिता बिना सूना, वैसे ही प्राणी हरि नाम बिना। अरे सुमिरण कर ले मेरे मना, जावे उमर हरि नाम बिना। और कहे देही नैण बिना, कहे नैण बिना कोई सैण को। देही नैण बिना रा रैण है जकी चंद्र बिना, चंद्रमा बिना रात किती उद्यावणी लागे, अमावस री रात। अर हागे पूनम री रात किती सुहावणी लागे। तो भजन करियोड़ो तो पूनम री रात है, अर भजन नहीं करियोड़ो अमावस री रात है, ओ ही तो फर्क है। देही नैण बिना रैण चंद्र बिना, और धरती देखो मेघ बिना, बरसात बिना धरती उद्यावणी लागे। जैसे तरवर फल बिना सूना, वैसे ही प्राणी हरि नाम बिना। अब लास्ट में 100 बात री एक बात नानक सा कह दी, काम क्रोध मद लोभ निवारो, सुण लो सा रे संत जना। केवे नानक सा सुण भगवंता, इण जग में कोई नहीं अपना। 100 बात री एक बात है कि इण जग में आपां रो राम जी रे सिवाय दूजो कोई नहीं। सब स्वार्थ रा मेळा है। अर कोरोना रे मांय चोखी ठा पड़ गई कि कितो बाप बेटे रो है, कितो बेटो बाप रो। स्वार्थ। ई जीव रो भलो करणो है, जणे सुमिरण करणो ही पड़ी, सत्संग करणी पड़ी, जण आपां री काया रो सुधार हुई। बाकी अठे आळा आडम्बर ई काया रो कोई सुधार नहीं। अर मनुष्य जन्म दियो है तो काया सुधारण वास्ते दियो। 84 लाख योनियां री आ परीक्षा है। ई परीक्षा रे मांय पास हो गया, जण पाछो चोखो जन्म मिल जाई। अर फेल हो गया, जण बा हागे ही 84 पाछा चक्कर लगाओ, बार बार जन्मो और बार बार मरो। हैं? नहीं, संत बणने री कांई बात है? संत को बणनो नहीं, भगवान रो नाम सुमिरण करणो है। अर सुमिरण करे तो को संत है, भले ही वो संत वे, जण कांई वे। तो अरे साधना करे वो ही तो संत है, भले ही घर गृहस्थी वो। और थे तो मोटो टेंशन लेर बैठ गया, हगळा ही संत बण जा। अरे संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आवेला। संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आवेला। तुम्हें याद कोई दिन आवेला, तुम्हें याद कोई दिन आवेला। संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आवेला। संतों का पहला हेला है ये मानव जन्म दुवेला है। संतों का पहला हेला है ये मानव जन्म दुवेला है। अब हरि सुमरण की बेला है, नहीं तो जन्म अकारथ जावेला। हरि सुमरण की बेला है, नहीं जन्म अकारथ जावेला। संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आवेला। दूजा संदेशा सुनाते हैं, सत्संग सार समझाते हैं। दूजा संदेशा सुनाते हैं, सत्संग सार समझाते हैं। गुरु पूर्ण भेद बताते हैं, बिना ज्ञान गति नहीं पावेला। पूर्ण भेद बताते हैं, बिना ज्ञान गति नहीं पावेला। संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आवेला। तीजी बात पर गौर करो भाई, अंदर ज्योति ध्यान धरो। तीजी बात पर गौर करो भाई, अंदर ज्योति ध्यान धरो। बिना सतनाम के नरक पड़ो, फिर जीव 84 में जावेला। बिना सतनाम के नरक पड़ो, फिर जीव 84 में जावेला। संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आवेला। चौथा संदेशा, जागो जागो विषयों से मन को त्यागो त्यागो। चौथा संदेशा, जागो जागो विषयों से मन को त्यागो त्यागो। अब हरि सुमरण में लागो लागो, नहीं तो रोएगा पछताएगा। संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आएगा। याद कोई दिन आएगा भाई, याद कोई दिन आएगा। संदेशा। कोई दिन आएगा। बोलो अमर आत्मा की। संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आएगा। ए संत फकीर जकी बातां कहवे नी, ए संदेशा आपां ने सुणावे नी, ए एक दिन हर जीव ने याद आई। टेम आ जावे जणा तो भलो हो जावे, नहीं जणा एक दिन तो ए याद आए। की टेम के जम रा दूत हामी दीखी, अर विचार करी रे उमर पूरी गी रे, हमें धकलो रस्तो लेणो पड़ी। जके दिन ए हेला दियोड़ का नी, ए पछे याद आए। अरे, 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 आ उमर है जकी कितो कीमती समय हो जको बेग्यो गयो परो, अर अबे जमड़ा ले जाई, पण पछ भाई चिड़िया चुग गई, खेत फिर गया, पछ काई मिले? संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आएगा। संतों का पहला हेला है, ये मानव जन्म दुवेला है। है कोन दुवेलो? संतों का पहला हेला है, ये मानव जन्म दुवेला है। अरे हरि सुमरण की बेला है, नहीं तो जन्म अकारथ जावेला। संदेशा संत फकीरों का तुम्हें याद कोई दिन आवेला। भगवान रो सुमिरण करणो आपां रो फर्ज है, आपां रो धर्म है, आपां रो कर्तव्य है। इण वास्ते आपां ने मनुष्य तन मिलियो है। बाकी जंजाल ने छोड़ दो, चाहे संत बण जाए, ऋषि बण जाए, मुनि बण जाए, आपां ने तो आपां रा भजन करना है। संसार से चल जाए। और के, हाँ, दुनिया में देखने में की नहीं मिले, और झूठ रा झगड़ा है। दूजा संदेशा सुनाते हैं, सत्संग सार समझाते हैं। दूजो संदेशो ओ है कि सत्संग रो सार है जको समझो। गुरु पूर्ण भेख बताते हैं, बिना ज्ञान गति नहीं पावेला। ज्ञान बिना गति को। और के तीजा संदेशा तीजी बात पर गौर करो, अंदर ज्योति ध्यान धरो। तीजो संदेशो काई है कि आपां रे मायने ज्योति है।